ए बाबू, राजा भाई के फोन आए गा। सही रे, तब ओकर भैया का देखत हस, उठा के गोठिया ना रे। ए, तोर भौजी ल धर के आगे बस स्टैंड में हवा, पूरा गाँव ल बताबे, पापा ल ताना मारत रही, तोर टूरा कभू बिहाव नहीं होवय, तोर टूरा ल कोनो बाप अपन बेटी नहीं दे कहिके। अरे एकदम चुक चुक ले तो ओखर बर बहू लावत हंव, एक नंबर बाई पाए हंव भैया। ले तो मैं पूरा गांव ढिंढोरा पीटत हंव। ए बाबू, तोर बर राजा नवा चुक चुक ले बहू लावत हे गा। बहू लावत हे? बहू लावत हे? राजा बिहाव कर डरी, कर डरी, कर डरी। ओदे चल ना जी, चूड़ी लेबो। हाँ, ले चल। देखा दे लाल रंग के दो चार के चूड़ी। हेलो, हाँ, हाँ, बता ना। ए, दे ना, हमन नवा जनरेशन के अइसने मांगथन, दे। ए ले, ले होगे, चल। ए, मोर हाथ ला कइसे तीरत हे? अरे जा ना रे, बढ़िया चिक्कन दिखत जा। वो जयराम के टूरा कमाय ल गे रिहिस, तेती ल बिहाव करके आए हे, वो अति सुघर गोसइनिन पाए हे। सही हो, ले नाही त देखे ल जाबो। मैं बतात हंव का का करहू, जइसे हमन ऑटो ले उतरबो, फटाका फोरे ल शुरू कर देहा, फेर उमन आरती करही, फूल सींचही, टीका लगाही, हो गे। आगे। अरे मोर बेटा हे मोर, बिहाव करके आहे, कतका सुघर हमार बर गोरी नारी बहू ला हे। ले न बेटा, मुड़ी ढांके तेला हेरवा ना रे। ले न मुड़ी ढांके तेला हेर ना, अपन सुंदरता ल पूरा गांव भर ला देखा। के सीट पलट गे का रे? भारी मेछा वाले भौजी लाए हस राजा भाई। ए, कोन जनी गा कइसे होगे तेला? ए, ते कइसे आए हस ते ह? तहीं तो हाथ ला धर के लाए हस। पूरा मोर गांव बेइज्जती करवा देस रे मेछा वाले बहू लाके। ए, कति चल दे जी, ते मोला छोड़ के अकेला? कति चल दे ते?